దయచేసి వినండి. ట్రైన్ నంబర్ 1804 షాలిమార్ హైదరాబాద్ ఈస్ట్ కోస్ట్ ఎక్స్ప్రెస్ 7వ నెంబరు प्लेटफॉर्म नकु रानुन्नदी. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 1804 शालीमार हैदराबाद ईस्ट कोस्ट एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 7 पर आ रही है. फॉर द काइंड अटेंशन ऑफ पैसेंजर्स, ट्रेन नंबर 18045 शालीमार हैदराबाद ईस्ट कोस्ट एक्सप्रेस దయచేసి వినండి. ట్రైన్ నంబర్ 1804 షాలిమార్ హైదరాబాద్ ఈస్ట్ కోస్ట్ ఎక్స్ప్రెస్ 7వ నెంబరు ప్లాట్ఫామ్ నుండి బయలుదేరుటకు సిద్ధముగా ఉన్నది. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 1804 शालीमार हैदराबाद ईस्ट कोस्ट एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 7 से रवाना होने को तैयार है. फॉर द काइंड अटेंशन ऑफ पैसेंजर्स, ट्रेन नंबर 18045 शालीमार हैदराबाद ईस्ट कोस्ट एक्सप्रेस is ready to leave from platform number 7. విజయవాడ మిత్రగుంట ఎక్స్ప్రెస్ ఈ రోజు రద్దు చేయబడినది. ప్రయాణికుల అసౌకర్యానికి చింతించుచున్నాము. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 0798 विजयवाड़ा मित्रगुंटा एक्सप्रेस आज रद्द किया गया है. यात्रियों की असुविधा के लिए हमें खेद है. फॉर द काइंड अटेंशन ऑफ पैसेंजर्स, ट्रेन नंबर 07978 विजयवाड़ा मित्रगुंटा एक्सप्रेस has been cancelled today. Inconvenience caused to the passengers is deeply regretted. దయచేసి వినండి. ట్రైన్ నంబర్ 1728 నరసాపూర్ గుంటూరు ఎక్స్ప్రెస్ 2వ నెంబరు
प्लेटफॉर्म पर उन्नति यात्रीगण कृपया ध्यान दें। गाड़ी संख्या 1728 नरसापुर गुंटूर एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर खड़ी है। For the kind attention of passengers, train number 17282 Narasapur Guntur Express on platform number 2. ఒకటి 2 6 2 5 ట్రివాండ్రం న్యూ ఢిల్లీ కేరళ సూపర్ ఎక్స్ప్రెస్ 6వ నెంబరు ప్లాట్ఫామ్ నుండి బయలుదేరుటకు సిద్ధముగా ఉన్నది. యాత్రికులను